जोहार संगवारी हो, राम राम, स्वागत है आप सब मन के फिर से नए ब्लॉग वीडियो। तो संगवारी हो, कैसे हो आप मन, कमेंट में जरूर बताओ। तो संगवारी हो, हमन आ चुके हैं आज फिर हमर खेत तरफ, वो भी अच्छा। वही जानत हो आप मन हा, आज तीसरा दिन हरे गेहूं लूत हन ते हा। हाँ, तीसरा दिन। तो फिर संगवारी हो, हमन अभी आ हन ए चना वाला खेत में। ये पार मम्मी ह कुदात रहिस हे बेंदरा में, अभी आंव घर ले, देख सकथो कतिक देखे संगवारी हो, भड़क गे, जल्दी नहीं आस मम्मी ह, भई गे दादा। संगवारी हो, बेंदरा आए हमर खेत में, ले कुदाए गिस मम्मी, अभी नहीं उतरत हे। आप मन ला दिखात हों बेंदरा मन के ना। संगवारी हो, बेंदरा मन हवे इही वाला डूमर पेड़ चढ़िस। ओ दे, ओ दे, उतरत हे, उतरत हे, कूद दिस, कूद दिस संगवारी, भाई। तेरी तो, ये दे संगवारी हो, बैठे हे, बैठे हे, बैठे हे, बैठे हे। भाई। उतर गे संगवारी हो, मोला देखिस तहन। त संगवारी हो, अभी बेंदरा मन के करथन काम तमाम, वो पर सब भागत हे। संगवारी हो, ये पर तो पूरा गैंग हे रे बाबा। एक, दो, तीन, चार, पाँच ठन हे। रुको, आप मन दिखात हों। देख सकथो आप मन हा, पूरे पर गैंग हवे, दू ठन उधर बाकी। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। मन भागत हे। चलो, एला कुदाया जाए संगवारी हो। अबे तेरी निकल बे। वाह, एला थोड़ा दूरिया कुदाथन ताकि फिर से हमर खेत तरफ अउ मत आ सके, नहीं तो चना के पूरा वाट लगा दिही मन। तो ओकर सेती हमन चलथन अब एमला थोड़ा से दूर तरफ कुदा के आथन, एमला दूर के रास्ता दिखा के आथन। तो चलो संगवारी हो मिलथन, कुदाथन एमला। DJ Asutosh. अरे हो, कुदात कुदात थक गया थोड़ा से, रुको। संगवारी हो, हमन मने मतलब कुदात कुदात बहुत दूर आ चुके रहेन, अपन तालाब तीर में आ चुके रहेन। अपन फिर से वापस चलथन घर तरफ, मतलब अपन खेत तरफ संगवारी हो। तब फिर मिलथन ओ तरफ जाके के बाद। संगवारी हो, हमन कुदा के वो आत रहेन तब तक के ढहुआ गिरिस हे, तब फिर हमन एला थोड़ा पूछथन हाल चाल कि एमन कैसे हे तेला। त संगवारी हो, ओ बेंदरा भाई, कैसे ते हा? चले कहते भागत भागत डर के मारे। तो हेलो दोस्तों, ये हरे हमर बेंदरा दल। कुछ भी, कुछ भी। आप मन ला दिखत हे, नहीं दिखत हे, रुको, लेकिन आप मन ला दिखात हूँ थोड़ा से, रुके रहा। तो बेंदरा भाई हो, कैसे हो तुमन हा? अच्छे नहीं हो यार? तो कहाँ जात हो जी, धान जी? प्यास लगत हे? ओ, तो तुमन कौन गाँव के रहने वाला हरो? ये तो थोड़ा मोटा तगड़ा लगत हे। अरे बेंदरा भाई, का नाम हे तोर? ये टूरा टूरी समझ नहीं आ साले हे। अरे कहना क्या चाहते हो? ओ बेंदरा भाई, hello, where are you from? Where are you from? ओ, ये तो भग रहा है साला। दोस्तों, संगवारी हो, ये मन तो नहीं बतान करते, वो भगा गे। कल तो बने रहा थोड़ा ब्लॉग में। संगवारी हो, हमन आ गे हन बेंदरा कुदा के बइठे हन छइहां में। हाय, घामे घाम पसीना आ गे हे, पर देख सकथो, ए पर हमर बोट। हाँ, संगवारी हो, अब हमन ह लुबो गेहूं ला। मम्मी वहाँ दे लुवत हे ओकरा, तब हम जाबो गेहूं लुए ला, त फिर मिलथन लुए के बाद में। सब जय राम, जय जोहार संगवारी हो। त जय जोहार संगवारी हो, हमन आ गे हन फिर से गेहूं ला पूरा लुए के बाद में। आप मन ह पर देख सकथो, पूरा कूढ़ा करके रख डरे हन। रुको, आप मन ला दिखाओ। देखो संगवारी हो, पूरा गेहूं लू के कर लाड़ रहे हन, ए पार के पूरा गेहूं लुआ गे, आप मन देख ही सकथो, एडा सफा लुआ गे, एकर रख डरे हन लागे। अब लेगबो बाद में बांध के, अभी बजत हे 3, तो हमन थोड़े गेहूं वहूं लुआ तो गे, लेकिन थोड़ा सा चल आराम कर लेथन, ओकर बाद में मिलथन आप मन ला फिर से कुछ काम धाम लेके। त सारे संगवारी हो, मिलथन आप ला लारी कर जाके। हमर लारी हे वहाँ कर, हमन हन अभी थोड़ा एकर रखे हन, काबर कि ये दे अउ रास्ता ये दे, त एकर ले फट ले बांधबो अउ निकलबो करके। त फिर मिलथन लारी में जाए के बाद में मेरी जान। त संगवारी हो, राम राम, हमन आ गेन अभी खेत, बोले तो अपन लारी में। आप लोग पता ही, देख के सेटअप ला पता चल गया कि यह लारी हरे हमर एकदम फाइव स्टार लारी। त संगवारी हो, गहूँ रख गे, ओकर बहुत बहुत खुशी मोला। अच्छा। साले बड़ खजवथे साले हा, लूबे ता। हाँ, तो कपड़ा में लटक थे। दिमाग खराब कर देथे रात कुन। त संगवारी हो, उरक गे, तब बढ़िया रे भाई, का के बढ़िया संगवारी हो। अब ए पारा लूना हे, अब चना ला कइसे करबे? थोड़ा सुस्ताथन, ओकर बाद मिलथन आप मन ला, ठीक है। त लगे रहा ब्लॉग में, मिलथन आप ला थोड़ा देर में। त जय जोहार संगवारी हो, हमन फिर से हो गेन चना लुए बर तैयार। अपन देख ही सकथो, मम्मी हो गे, मम्मी चालू कर देन लुए के संगवारी हो। अब हम भी चालू करबो लुए के स्टार्ट चना ला संगवारी हो। त चलो मिलथन आप मन ला चना ला थोड़ा सा लुए के बाद में, तब तक बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, अब मैं जाहूँ घर, गहूँ ले गोजा बांधहूँ, ओकर बाद चलहूँ घर। काहे घर डहर भैंसी वैसी आगिस होही त देखे लागही ना गा, त ओकर सेती जल्दी मोला जाना पड़त हे। एक बोझा धरहूँ, ओकर बाद चलहूँ घर। त थोड़ा से बने रहा ब्लॉग में, मोर बांधत ले, ओकर बाद बांधहूँ तान चलहूँ हमन घर। त जय जोहार। त संगवारी हो, हमर बोझा हो गए तैयार, देख सकथो। अब हमन चलबो घर। त आप मन ला घर में चले के बाद में, त संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। एखन गहूँ बोझा ल धर के आ गए अपन घर में। अपन देख सकथो, हमर गहूँ बोझा होकर हवे। अब हमन पहुँच गए घर में एकदम आराम से साले। देख सकथो आप मन, हमर एखन बइला घलो आगे उड़न जाती, तहू मन आगे ला बिगर बताए आगे, चुपचाप आगे मन ह। काबर कथे भाई, बिगर बताए आगे खेत चरा रहे हैं साले मन ह, कर मुँह नहीं है। दाई ह गहूँ कूटत हे, अब हमन थोड़ा से रुकथन। संगवारी हो, मोबाइल में नहीं चार्जिंग, त हम चार्जिंग में डालबो, त रुको, मिलथन थोड़ी देर में। तो हमर मोबाइल हो गए चार्जिंग और हमन आगे हन पेरा बर। ए पार आप देख ही सकते हैं साथ में, ए पार हे पेरा। अब देखो हमन ह देखबो पेरा ला, त फिर थोड़ा से रुके रहो। त संगवारी हो, हमन एकदम हाथ गोड़ धो के, कपड़ा उपड़ा चेंज करके एकदम फ्रेश होके आ चुके हैं हमर खेत तरफ। संगवारी हो, गेहूं वाला का है, कपड़ा खुजलाथे ना, ओकर सेती कपड़ा चेंज कर डाले हन। और देखो हमर हायाबुसा देख सकथो, ये हरे सीजी के हायाबुसा। त संगवारी हो, हमन आहन अभी हमर खेत में, अभी मैं हव अपन रोड में, अपन पर के नजारा देख सकत हो। त संगवारी हो, अभी हो गया सांझ। त आज के ब्लॉग ला करथन निकले समाप्त, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राम राम, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।